ज्वजलपा। डायसय् च्वनादीम्ह नेपाल भाषा साहित्य तःमुँज्याया नायः भाजु श्रीकृष्ण महर्जनजु, अले डायसय् दीपिं सकल भाजु मय्जुपिं, अले नापं थन झायादीपिं सकल मां बा, दाजुकिजा, तताकेहेँपिन्त जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा धयाच्वना। नकतिनि झी वज्रमुनि सरं धयादीबलय् जितः च्वसु हे ब्वने अप्ठ्यारो लगे जू थें जुल। जिगु च्वसु चाहिँ जिं खनागु, अले जिं भोगे यानागु चिचाधंगु बुस खाकेगु झीगु संस्कारया विषयलय् जि कनेत्यना छिकपिन्त। जि साहित्यकार मखु, जिगु थ्व चिचाधंगु कुतः जक खः। झी चाहिँ नेवाः समाजय् थीथी यक्व संस्कारत दु। व संस्कार मध्ये चाहिँ जिं मिजं मस्तय्त याइगु चाहिँ बुस खाकेगु संस्कार जिं कनेत्यनागु जुल। नेवाः धकाः म्हसीकेगु तःता वस्तुइ संस्कार नं छगू खः। झी नेवाःत बुसांनिसें सी धुंकाः तक नं थीथी संस्कारत हना वयाच्वंगु दु। थीथी संस्कारत मध्ये नेवाः दुने बौद्ध व हिन्दू धर्मावलम्बीतय्सं मचा बुसेंनिसें मसीतले याइगु थीथी संस्कारत दु। गुकियात 10 कर्मकाण्ड नं धाइ। 10 कर्मकाण्ड दुने याइगु संस्कारय् झी प्वाथय् दइबलय् धौबजि नकेगु, मचाबु ब्यंकेगु, जा नकेगु, अले बुस खाकेगु, मिसा मस्तय्त ई यायेगु, मिजं मस्तय्त केता बीगु अथवा केता पुजा यायेगु, बारा तयेगु, इहिपा यायेगु, न्हापांगु ज्याजंकु भीम रथारोहण, निकःगु ज्याजंकु चन्द्र रथारोहण, स्वकःगु ज्याजंकु देव रथारोहण व प्यकःगु ज्याजंकु महारथारोहण यायेगु नापं मृत्यु संस्कार नं याइ। नेवाःतय्सं याइगु संस्कार थाय् अनुसार पाये फु। नेवाःतय्गु थीथी संस्कार मध्ये मिजं मचातय्त न्हापां सँ खाकीगु, बुसेंनासें मखु कि बुस खाकेगु संस्कार बारे जिं भचा हाकलं म्हसीका बीत्यनागु दु। मिजं मचा बुयाः न्हय्ला दय्काः मचा जंकु याइ वा मस्तय्त जा नकी। निदँ दय्काः निदँ पुन्हि धकाः निगः यःमरि क्वखायेगु, घाकेगु याइ। न्यादँ दये धुंकाः मचायात बुस खाकेगु याइ। बुस खाकेगु धइगु मिजं मस्तय्गु सँ खाकीगु खः। मिजं मचा न्यादँ दत कि पाजुं मचाया सँ खाकेगु संस्कारयात हे बुस खाकेगु धाइ। मचा बुसांनिसें पाजुं सँ मखाकू तल्ले मेपिन्थाय् अथवा नापितय्सं सँ चाके मज्यू धइगु परम्परा दु। उकिं बुसांनिसें न्यादँ दइबलय् तिनि सँ खाकीगु जुयाः थ्व संस्कारयात बुस खाकीगु धाइ। झीगु नेवाः संस्कार दुने पाजु व निनिया तःधंगु महत्व दु। बुस खाकीबलय् नं पाजुं सँ खाकेगु याइसा निनिं सँ फयेगु याइ। निनिं सँ फइबलय् त्यँबुइ कापः द्यःने तयाः सँ फइ। अले पाजुं सँ खाये धुंकाः सँ बँय् मतसे निनिं उगु सँ खुसिइ चुइके यंकी। सँ सुनानं हाजं गाये मज्यू धाइ, उकिं सँ हाजं गाइ धकाः पाजुं सँ खाके धुंकाः बँय् हे मतसे खुसिइ चुइके छ्वइगु खः। सँ खाके धुंकाः मचायात खेँय् सगं बी। पाजुं सँ खाःम्ह मचायात छजुं जुसिं वसः नं लःल्हाइ। सँ फःगु केँभु व कापः निनियात लःल्हाइ। निनियात नं सगं बी। निनिं नं मचायात खेँय् सगं नापं वसः व तपुलि नं लःल्हाइ। गुलिं गुलिं सियां साइत स्वयाः तःभ्वय् न्याकाः नं बुस खाकेगु याइ। गुलिं सियां श्रीपञ्चमी व अक्षय तृतीयाबलय् साइत स्वयेम्वाः धकाः उखुन्हु सँ खाकेगु याइ। गुलिसियां साइत स्वकाः पाजुया छेँय् निनि ब्वना यंकाः थुगु संस्कार न्ह्याकी। झीगु नेवाः संस्कार दुने पाजु सँ मखातले मेपिन्सं सँ खाके मज्यू धइगु कथं न्यान्हु तक ताःहाकः सँ जूसां नं चाइ मखु। थौंकन्हय् मचांनिसें ब्वने खुति छ्वये माःगुलिं लिउने निपुचा ल्यंकाः सँ चाइगु याइ। गनं गनं मचायात जा नके धुंकाः 5 दँया दुने न्ह्याबलें नं सँ चाकूसां ज्यू धइगु चलन दु। थ्व झीगु नेवाः संस्कार दुने आः तक नं ल्यनाच्वंगु दु। सुभाय्।